हेलो जी, राम राम जी सारया नै, कैसे होंगे? ठीक ठाक होंगे। तो भाई आज कर दिया था व्लॉग 10:30 बजे। तो भाई 10:30 बजे व्लॉग स्टार्ट कर दिया था। आज व्लॉग था भैंस के साथ में। तो भाई पाणी आ रहा था, मैं पाणी आ रहा, भैंस नै नवा दी हूँ। तो भाई कल भी नवाई थी, मतलब कल तो नवा दी थी, आज भी नवा दी हूँ। तो कल तो तगाजा तगाजा में नवा दी थी भाई, कल तो 2 बज गए थे, 2 बजे नवाई थी कल भैंस। आज मैंने बखत ही नवा दी है। तो भाई हम तेल तो लगाया ना करें भैंस का, तो भाई हम कदे कदे लगाया करें भैंस का तेल, हफ्ता 20 दिन में, साल भर में। तब कदे कदे हम तेल लगाते हैं भैंस। तो भैंस तो नवा दी थी मैंने, भैंस नै नवा के नै और काम बाकी पड़े हैं। फिर मैंने जल्दी जल्दी अपना और भी तो काम भी किया, ठीक है भाई। तो भाई मतलब पाणी पी लेगी भैंस नै, तो पाणी पिया भी नहीं। तो भाई भैंस तो पाणी क्यूकर पीवै, भैंस नै तो पहला ही पी लिया था। ताता नवाया पाणी तो प्या देते हैं ल्याकर। एक पड़ोस में नलका लग रहा है, तो उस पर पाणी ल्याकर नवाया जब हम प्याते हैं। तो भाई भैंस नै तो माड़ा सा पाणी पिया था, और तो मैंने आज तो घाम भी लग रहा था, आज भी नवा दी थी भैंस। तो भाई आज तो मैंने खूब रगड़े रगड़े के मार के ना जब तो नवा दी थी। कल मोटी मोटी नवाई थी भैंस, आज खूब रगड़े रगड़े करके ना आज फिर भैंस नवा दी। फिर तब तक आ गई थी भैंस के थान सांभरने की बारी। फिर मैंने भैंस का थान भी बहुत गंदा हो जाता है, भैंस का गोबर मूत। तो भाई ये सांभरने पड़ते हैं, तो भाई इसको सांभरेंगे जब भी जाकर अगर वो होगा भाई, इतना नहीं होगा तो जब भी जाकर सूखेगा भाई, इतने तो सूखेगा भी नहीं। तो भाई इतने तो भाई मैंने यो भी सांभर दिया था, क्यों काफ़ी हमारा गद्दा पाट रहा है, इसलिए हमारा गद्दा पाट रहा है, इसलिए थोड़ा सा ये वैसा हो रहा है। तो भाई एक वरना ऊंचा हो रहा है ढलान सा, तो भाई मैंने इतने में सांभर देता थान भैंस का। भाई थान तो मैंने तो थान को नहीं सांभरेंगे तो भाई चिच्चड़ वगैरह हो जाएंगे। तो भाई पता नहीं कै दिन में सांभरा है, 10 दिन में भैंस लिकड़ी है, तो 10 से दिन में मोटा मोटा सांभरा है। गोबर गाबर तो हम घाल लेते हैं पहले वैसे करके ना, तो भाई हम गोबर गाबर तो घाल लिया करें पहला, वो मोटा मोटा उसका ये मैंने सारा साफ करके ना जब अपना स्टार्टिंग कराया था भाई, मैंने भैंस तो नवा दी थी। फिर भाई भैंस भी उसने नवा कर रेडी हो चुके थे। मैं बोले इन जो कूड़ा में रह रहे हैं, इन सारा कूड़ा इकट्ठा एक और ना सूखा सूखा उरे नै कर दूँ, आला आला परे नै कर दूँ। भाई मैंने तो आला आला तो उरे नै तो कर भी दिया था सूखा। फिर इतने भैंस तो बंधेगी भाई, 1-1:30 बजे भैंस बंधेगी, जब जाकर हमारा जाकर कितना वो होगा भाई, इतना तो काफ़ी होगा भी नहीं हमारा। तो ठीक है भाई, इतने में आ गई थी बारी मेरी फर्श धोने की बारी। फिर भाई ज़्यादा गंदा यो भी हो रहा था फर्श, मैं ज़्यादा गंदा फर्श हो रहा है, इसने भी यो भी पता नहीं कै दिन में फर्श धोया है। तो भाई इतने में मैंने यो आ गई थी बारी फर्श धोने की बारी। फिर तब तक मैंने ना पानी तो चल रहा था भाई, खूब पानी चल रहा है। फिर मैंने जल्दी जल्दी में फर्श भी धोया, मैं फर्श धो के ना रेडी ना चीत कर दी हूँ। तो भाई अड़े का लकड़ा बनेंगे तो पारा पट जावेगा। तो भाई मैंने करड़ी करड़ी मांजन मुंजन मारी, फिर करड़ी मांजन मार मोर की ना, जब इसको मैं इसने धोने लग रहे फर्श ने, तो मैं पोछा तो मारा ना करा कदे भी। तो भाई पोछा तो कैसे मारा बता, इसको अड़े का पोछा लगेगा भी नहीं भाई, इतना है। तो मैंने पोछा की साइड में मैं धोने दिखा रहा हूँ भाई आपने, तो पोछा का व्लॉग नहीं आ रहा, ये धोने का व्लॉग है भाई ये। तो भाई मैं अपना तो यो धोया था मैंने, तो ठीक है भाई, मेरे इतने में पार पटन भी लग रहे थे, तो भाई पार पटन थे, मैंने तो इतने में कर दिया था अपना भी। यो तो मैंने खाट ना सरका जी ने उरे ना कहीं धो दे, आला घणा है। तो मतलब भाई डेली का रूटीन है ये, डेली का रूटीन है, सुबह शाम का, सुबह शाम का। तो भी व्लॉग बनाने में मन नहीं करता, इसलिए भी काफ़ी मैं माफ़ी चाहता हूँ आपसे। तो भाई हर बार तो ये एक घर का व्लॉग, घर का व्लॉग, तो भाई डेली नया व्लॉग कहाँ से लाएं बताओ? चैनल को सब्सक्राइब भी नहीं करते भाई, कमेंट भी करके बताया करो भाई, कमेंट में नू करके बताया करो, आज इस चीज़ का व्लॉग बनाओ, आज चीज़ का व्लॉग बनाओ। फिर तब तक आ गई थी मेरी बाहर जाने की बारी। फिर मैंने बाहर तो जो लिकड़ती है भैंस भीतर बड़ा है, तो मैं अरे का नरा खूर में तो नरे ये गोबर लिकड़ को ये बाहर चौतरा पे जम जावे है। तो भाई इतने में यो फर्श भी धो दिया था मैंने, मैंने फर्श धो दी हूँ, फर्श तो धो धा करना चाहिए तो था। तो ये पैड़ी पूड़ी धोने लग रहे तो भाई मांजन मार मार कर ना ये बहुत ज़्यादा कूड़ा लप जावा है, तो वो भाई बहुत ज़्यादा कूड़ा लपका ना, तो भाई भीतर जावा है यो सारा गोबर। तो आज सब हम धो धा कर नचीत कर दिया। तो भाई यो तो मैंने नचीत कर दिया था भाई इसमें, ठीक है भाई। कोई गलती हो तो माफ़ी भी दे देना, तो गलती हो तो माफ़ भी कर देना, कोई ना गलती हो तो भी माफ़ कर देना भाई, ठीक है। तो भाई आप कमेंट किया करो, सभी के सभी कमेंट करके बताया करो कैसा व्लॉग लगा, कैसा नहीं लगा। तो भाई आप व्लॉग में तो कमेंट भी नहीं करते, साथ साथ में भी कमेंट भी किया करो प्लीज, रिक्वेस्ट है भाई, कमेंट सेक्शन में बताना ज़रूर से ज़रूर। इतने में मेरा फर्श धुल गया था भाई, इतने भाई मेरा फर्श भी धुल गया था बाहर का। भाई फेर आ गई थी मेरी बाल्टी धोने की बारी। फेर भाई तब तक मैंने अपनी बाल्टी धोई। भाई इसमें थी चाट, तो भाई चाट थी ये, इसमें चाट घल दी थी भाई इसमें। फेर मैंने खूब साबण लगा के काली बाल्टी में खूब साबण लगा के खूब धोई भाई मैंने रगड़ रगड़ का ना, मैल की भी ज़्यादा होगी थी। मैंने आज बाल्टी ने धो दी हूँ। तो भाई एक थी ऊपर, एक दो धरी थी नीचे, मैंने काली वाली धो दी थी। तो भाई सर्फ साबुन लगा कर ना चाट जम जावे ना, तो इसमें सारी बाट जम जाती। फेर मैंने इसमें यो भी धोया, फेर जल्दी जल्दी मतलब इसने भी धोकर ना चीत कर दूँ, पानी आ रहा, फेर इसने भी भर दूँ जल्दी जल्दी। फेर भाई या तो फेर मैंने साबुन सुबन लगा दिया था इतने में। फेर भाई साबुन तो लगा के फेर इसने नाली तक धोण लग गया भाई बाल्टी ने। फेर बाल्टी भी खूब धोई मैंने पानी तक खूब, तो भाई भीतर का भी धोनी, बाहर का भी धोनी, फेर साबुन लगेगा तो के फ़ायदा फेर भाई। फेर भाई मैं बाल्टी में लग गया तो मैं पानी भरण में ले बाल्टी ने भर के ऊपर चाल पड़ी है। तो भाई ऊपर काला भी धोना था मैंने, तो भाई पैड काला बहुत मुंडा हो रहा है, ऊपर चढ़ा है, जब नरा ईंधन को से ल्यावा है तो वगैरह यो खंड जावे है भाई। तो भाई नरा गोबर कूड़ा जो ऊपर से नीचे जो कूड़ा लाते हैं तो यो भी खंड जावा हाड़े तक, ठीक है भाई। फिर तब तक आ गई थी मेरी ऊपर जाने की बारी। फिर मैंने भाई ऊपर से ले जाकर नाली, फिर ऊपर से ले जाकर नाली पर यो धोने लग गया भाई। फिर मैं फिर जल्दी जल्दी में ये भी धोया भाई मैंने फर्श, तो भाई फर्श भी धो दिया था मैंने जल्दी जल्दी में, ले इन्हें भी धो दी हूँ पैड काला ने। तो भाई अड़े का भी खूब रपटन हो जाए, नरी कीचड़ कीचड़ ठासरा ईंधन जो भी लेकर जावा हाँ, अड़े का जो खंड जावा है। कभी हम मतलब सारा का धो दिया, हाँ, नचीत कर दिया मन धो धो कन। तो भाई ठीक है, पैड काला धो दिया। आज पैड काला का व्लॉग आ गया है, बहुत दिन में पैड काला का व्लॉग आया है, ठीक है भाई। लाइक और सब्सक्राइब साथ साथ में करते रहा करो भाई, ठीक है। तो भाई आप सब्सक्राइब लाइक नहीं करते, आप लाइक और सब्सक्राइब करते रहा करो भाई। देखो सपोर्ट करोगे तो आगे जब बढ़ेंगे, इस तरह आगे नहीं बढ़ पाएंगे भाई, कुछ भी नहीं बढ़ पाएंगे। तो भाई इतने में मेरा धो गया था यो भी, धोकर नचीत कर दिया था यो भी पैड काला। फिर भाई तब तक मैंने धो धा के ना, फिर ऊपर आ गई थी टंकी में घालने की बारी। ऊपर भाई टंकी भरने लग रहे थे मैं, ये भी रत रही है, पानी आवा है तो भर नहीं पाती है, भरण नहीं पाती भाई। आज भाई खूब पानी चाल्या, खूब छकमा। तो भाई इतने में मैंने नाली लगा के ना, नाली नूली ला के अब फिर मैं अड़े खड़े हो गयो गाम में। आज बहुत तरह की अच्छी धूप लग रही है भाई, अच्छी की अच्छी, बहुत बढ़िया धूप लग रही है आज। तो भाई धूप तो लग रही है कि भाई 4-5 दिन हो गए धुंध पड़े। तो भाई आज बहुत दिन में घाम लकाड़या है, चोखा भगवान की तरह से घाम लकाड़ दिया। तो भाई आप डेली लकड़ेगा तो भाई तो ठीक है, फिर व्लॉग आएंगे, खाटू श्याम के व्लॉग आएंगे। पत्ती तो भाई मैं घर का काम तो मैं आपसे दिखा नहीं सकूँगा। फिर भाई हफ्ता 20 दिन में तो हम खाटू श्याम जाएंगे, तो उड़े का व्लॉग, नरा व्लॉग आएगा, शॉर्ट वीडियो भी आएगी, कॉमेडी वीडियो नहीं आ सकेगी, तो माफ़ी दे देना, ठीक है भाई। तो भाई मैं आपने ज़रूर से ज़रूर दिखाता रहूँगा आपने क्या क्या हुआ, क्या क्या नहीं हुआ, कित कित पहुँचे भाई आपने बताना है, ठीक है भाई। इतने में कर दी थी मैं लत्ते धोने की रेडी। फिर भाई मैंने जल्दी जल्दी में लत्ते भी धोए। आज मैंने धर दी थी बाहर मशीन, तो भाई बाहर मशीन ऐसे धर दी थी, अड़े बिजली का कनेक्शन है, मैं अड़े लत्ते धुल जावेंगे तो अड़े नुचड़ जावेंगे भाई। भीतर तो आपने देखा होगा, बार बार भीतर जाना, बार बार बाहर आना, तो भाई अड़े पे सुखा दिया मैं, हाँ, अड़े पे कर दिया भाई हम। तो भाई मशीन में आपका खूब रगड़ कर ना, रगड़ रगड़ कर, रगड़ रगड़ कर खूब लत्ते तो जब किया भाई मैंने। तो भाई आप डेली का तो ये लत्ता का तो आवा भाई, डेली लत्ते धुल जाओ है, डेली डेली तो लत्ते धोऊँगा भाई, व्लॉग बनाने में मन नहीं करता, ठीक है भाई। तो भाई मशीन में का जितने कपड़े थे वे दे दिए थे सारे काढ़ भाई मैंने, सारे लत्ते तो काढ़ दिए थे भाई। बाहर डीजे बज रहा था, वो आवाज़ गूंज रही थी। तो भाई ये मैले के लत्ते थे, ये गेर दिए थे मशीन में। ये मम्मी के मेरे आधे थे भाई, ये थोड़े लत्ते थे, ये तो मैंने धो दिए थे इसमें मशीन में। तो ये बाकी तो और तो गेर दिए थे भाई मैंने चला के ना भाई। हम थोड़ी थोड़ी मशीन करंट भी मारन लग जावा है। तो इतने में आ गई थी बारी नचोड़न की भाई। फिर मैं तब तक आ गई थी बारी मेरी लत्तां नचोड़न की बारी। फिर भाई भरकै टब, फिर मैं लाग गया था भाई लत्तां नचोड़न। फिर इसमें सर्फ घाम तो है भाई, मैं ले घाम चले जागा। फिर मैं जल्दी जल्दी नचोड़ के लत्ते, फिर मैं जल्दी जल्दी इनको नचोड़या। फिर मैं जल्दी जल्दी ले नचोड़ दूँ हूँ और मशीन में सुखा दूँ हूँ। फिर इनका घाम लग जावेगा भाई, फिर घाम तो लग जावेगा। फिर ये तो मैंने काफ़ी तो नचोड़ भी दिए थे भाई सारे। तो भाई नचोड़न की बारी तो आ गई थी भाई। थोड़ा बहुत ये जो मशीन में जो गंदगी लग जाती है, ये हाथ ते रगड़ने पड़ते हैं। तो भाई ये सारे जो जितने भी लत्ते हैं, ये मैं धोता हूँ भाई अपने, मम्मी के, पापा के, जो भी। तो भाई धोने में तो कुछ होता नहीं, भले अपने तो धो ही दिया है, तो भाई मम्मी तो अपना भी धो ले है, खुद भी भाई, खुद भी तो धो ले। मैं अब अपने धोया करूँ इब तो मैं। तो भाई अपने तो मन लत्ते तो दिए थे नचोड़, मन ले नचोड़ तो दिए ही मन लत्ते, सारे नचोड़ दिए भाई जल्दी जल्दी। फिर मैं मशीन में डाल दूँगा इनको मैं, ठीक है भाई। पानी तो खूब पानी चाल्या, खूब छकमा। तो भाई इतने नुचड़ गए थे मेरे लत्ते, तो भाई लत्ते तो गए थे नुचड़। मतलब फिर दोबारा से न टब ने धो धा की और इसने फिर भर दूँ हूँ, फिर भर की ना फिर काफ़ी काम आ जाएगा। तो ठीक है भाई, फिर मैं जल्दी जल्दी इसमें टब में घाल दी थी नाली। तो भाई इतने यो भर जावेगा, मैं ले इतना और नाली खेंच दूँ हूँ। तो इतने में आ गई थी बारी मेरी सुखाने की बारी। फिर मैं जल्दी जल्दी मशीन में घाल की ना गेर के लत्ते भाई, फिर इसने सुखाऊंगा, फिर ने बलकनी पे गेरूंगा भाई। फिर जल्दी जल्दी इनने ये मशीन में गेरे, काफ़ी भाई करंट मारा है या मशीन। तो भाई करंट तो मारा है, ये गिल्ला भी बहुत है, पानी भी है। तो भाई सारे गेर दिए थे लत्ते इसमें। फिर मैंने कर दिया था मशीन का ढक्कन बंद। फिर ढक्कन बंद करके फिर मैंने मशीन को मरोड़ भी दिया था भाई। इतने भी फिर मैं मशीन ने मरोड़ दी हूँ। मशीन ने मरोड़ मरोड़ की ना जब करूँगा भाई इसने मैं, ठीक है भाई। इतने में सूख गए थे लत्ते भी इसमें, मतलब काफ़ी वार लग जाएगी मैं सूखने में। जल्दी इनका पानी पानी लकाड़ना है भाई, पानी पानी लकड़ जाएगा, जब धूप लग कर ये सूख जावेंगे इतना। तो भाई इतने में मेरे लत्ते भी इसमें सूख गए थे ये मशीन में। तो भाई मैं खड़े रहे, खड़े रहे, फिर मैं मतलब इसने पाँ भी धो दिए थे भाई। मैंने तो अपने पाँ को हाथ भी इसे साफ हो जावे सर्फ में, जो इसे कोरे लकड़ियाँ लत्ते की तरह जो हम काम कुम करते हैं, कालस कुलस जम जाती है हाथों पे, सर्फ से दाऊँ साफ लकड़ियाँ हम भी, ठीक है। इतने में सूख गए थे मेरे लत्ते मशीन में तै भाई। फिर मशीन में तै कर दी थी काढ़न की बारी, फिर मैं जल्दी जल्दी काढ़ दी हुई ना मशीन में तै। फिर भाई मैं जल्दी जल्दी मशीन में तै काढ़ के फिर मैं जल्दी जल्दी गेर थे तार पे, मतलब तार पे गेर के ना सुखा दी हुई ना मैं, तो ना तो घाम भाज जावेगा भाई, इतना तो घाम जाता रहेगा ना। तो फिर मैं जल्दी जल्दी इनको भी मशीन में तै सारे लत्ते काढ़े भाई, मैं लत्ते लुत्ते काढ़ के ना, मैंने लत्ते काढ़ के ना सुखा दियो हूँ। तो घाम काफ़ी तेज है। तो भाई गर्मी तो आ गई, फरवरी तो आधी चली गई है, आज होली है भाई 4-5 तारीख। तो भाई आज 5 तारीख होली है, 5 तारीख ने व्लॉग बनाया है मुझे। तो पता नहीं मुझे मन कद व्लॉग बनाया था, कद मुझे स्टार्ट किया था, मुझे नहीं पता भी। फिर मैंने ये गोज गाज भीतर डाल के तो मैंने सारे बिलकनी पे सुखा दिए थे लत्ते। तो लत्ते तो घणे तो थे नहीं, तो काफ़ी तीन जोड़ी लत्ते थे भाई, काफ़ी तीन जोड़ी लत्ते थे। ये मैंने सारी धो धा के नचीत नचीत करके, मतलब एक बार में लत्ता ना काढ़ के और नचीत कर दी, बार बार नहीं जाना पड़ेगा। तो भाई इतने में फिर मैं सारे देखो, सारे लत्ते तो मैंने धो दिए थे, और भी जो बाकी बच रहे हैं वे भी मैं इतना धो दी हूँ। तो भाई इतना बड़ा व्लॉग हो जाएगा, बहुत बड़ा व्लॉग हो जाएगा, फिर भाई काटना मुश्किल हो जाएगा। काट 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 के ना मैं थक जाऊँगा भाई। मैं गैल गैल जोड़या करूँ भाई व्लॉग ने, पाछा नहीं जोड़ पाया करूँ मैं। इतने में धो गए थे मेरे लत्ते सारे, धो धा के ना मन नचीत कर दिए थे भाई। कपड़े तो मैं धो कर फिर मैंने सर्फ का पानी लकाड़ दिया, मैंने सर्फ का पानी लकाड़ दी ही ना, सर्फ का पानी पुनी लकाड़ कर ना सारा नचीत कर दिया था मैंने। तो भाई मैं सर्फ का पानी तो दिया लकाड़, सारे लत्ते सूख गए। मैं आपने दिखाऊँ क्या जोड़ी है, क्या जोड़ी नहीं है। तो ठीक है भाई, तो भाई आप बताना जरूर से कमेंट सेक्शन में, आप कहाँ से कहाँ कहाँ हमारी वीडियो जा रही है, कहाँ कहाँ नहीं जा रही भाई, आप ज़रूर बताया करो कमेंट करके। कमेंट कर दिया तो भाई जल्दी जल्दी कमेंट किया करो और लाइक और सब्सक्राइब किया करो। ठीक है भाई, आप लाइक और सब्सक्राइब नहीं करते भाई, जल्दी जल्दी लाइक और सब्सक्राइब किया करो जल्दी जल्दी। फिर मैंने सारे काम धो धा के मशीन बंद कर दी थी भाई मैंने। बोले लत्ते तो गए धो सारे, तो ठीक है भाई, एक ढक्कन भी धो दिया था मैंने, ढक्कन ढुक्कन धो धा के ना, और यो भी धर दिया था। कभी आप बताते हो, तन्नो बताओ हो, छोटा व्लॉग करते हो, एक एक घंटा का किया करो भाई, ठीक है। फिर मैंने देखो भाई, इतने में सुखा दिए थे लत्ते, ये मेरे लत्ते सूखने लग रहे भाई। ये उरे ना ही, ये मेरे उरे ना बेलकनी पे है, यो स्टैंड है, और ये उरे ना मम्मी के सूखा है, तो भाई पापा के भी सूखा है, स्याल भी सूखा है। तो भाई इतने तो लत्ते थे नहीं, बताओ भाई कै घंटा लगा, कै घंटा नहीं लगा लत्ते धोने में, आप ज़रूर से ज़रूर बताना, ठीक है भाई। ठेका भी काढ़ रखा था गाम लगने के लिए, मैंने उस दिन भी आपसे व्लॉग में बताया था, तो मैं आज भी बताया हूँ। तो भाई मैंने ठेका आज बाहर काढ़ रखा कई दिन तक। तो भाई काफ़ी धूप है, तो नज़ारा है धूप का ऐसा, जो धूप नहीं लिकड़ेगी भाई, इतने लत्ते भी नहीं सूखे। घाम तो भाई सब ने चाहिए है, घाम तो गर्मियां में नहीं चाहिए। आ गई थी मेरी मशीन लगाने की भीतर बाथरूम में धरने की बारी, फिर मैंने जल्दी जल्दी बाथरूम में धरी। मैंने बाथरूम में धर के ना आड़े सुखा दिया करूँगा और आड़े धो लिया करूँगा लत्ते, भाई बार बार मशीन नहीं काढ़नी पड़ेगी मुझे। तो बार बार मैं मशीन काढ़ूंगा तो भाई बार बार में तो होएगा ही, टायर भी टूट जाएंगे बार बार में। फिर मैंने आड़े ते ईंट हटा के मैं तो मैंने आड़े धर दिया था। तो भाई मैं पाछे ते भी टांग दिया था इतने में, मतलब पाछे टांग दी हूँ या नाली ने, तो मुस्टे काटेंगे नहीं। ठीक है भाई, मुस्टे काटेंगे नहीं, ये मुस्टे काट देते हैं तो ये ख़राब हो जाएगी ये नाली। तो भाई सारा नचीत कर दिया था मैंने, लत्ते लुत्ते धो धा के ना सारे नचीत कर दिए थे मैंने। ठीक है भाई, लत्ते धो धा के सारे नचीत कर दिए थे मैंने, सारे के सारे कंप्लीट कर दिए थे। बाय बाय, राम राम जी सारा ने। फिर रख दी थी गैस पर चाय। तो भाई एक फिर मैंने लाइटर ढूंढा, फिर लाइटर तो भाई लाइटर तो पा गया, फिर मैंने गैस चला दी, फिर गैस पे रख दिया पतीला। फिर पतीला रखने के बाद मैंने गेर दी थी पत्ती। तो भाई पत्ती तो पहला गेर दी थी इसमें, मैं पत्ती गेर के ना, अब फिर इसने रेडी कर दी हूँ। ठीक है भाई, पत्ती पुत्ती तो गेर दी थी मैंने, इतने में मैंने पत्ती पुत्ती गेर के ना रेडी स्टार्ट कर दी हूँ। फिर इतने में मैंने चीनी गेर दी भाई, चीनी चानी गेर की रेडी कर दी थी। इतने में चाय तो मैंने इतने तो धर दी हूँ, इतने तो उबल जाएगी पाछे। उबले पाछे चीनी तो गेर दी, अदरक तो थी नहीं भाई, अभी अदरक होगी जब गेरेंगे, ठीक है। तो चीनी चानी तो गेर दी थी, तो चीनी चीनी गेर के ना, तो इतने में बन गई थी मेरी चाय। तो इतने में बनकर चाय नचीत हो चुकी थी, भले मैं चाय बना के ना रेडी कर दी हूँ। तो ठीक है भाई, मैं चाय इतना तो उबल जाएगी। तो पाछे आपने बाय बाय, मैं आपने मिलता हूँ थोड़ी सी वार में। तो भाई इतने में बन गई थी मेरी, दूध गेर दिया था भाई इतने में, दूध गेर कर ना कर दी थी नचीत। मैं दूध गेर के अच्छा प्रदेश से कर दी हूँ और पाछे इतने उबल जावेगी चाय। तो भाई चाय तो इतने में मेरी उबली भी। तो भाई इतने में मैं खड़ी हो गया, मैंने इतना तो कितनी बार में चाय उबलेगी। तो भाई हमारी ड्रिंक चाय है, हमारी एनर्जी। तो भाई हमारी एनर्जी है ये चाय। तो जिसने चाय वाय पीनी है वे आ जाओ, चाय बनने लग रही है। तो भाई फिर थोड़ा सा दूध खंडे था ऊपर, फिर मैंने वो दूध भी पूछा, मैंने दूध तो पूछ दियो इतना मैं, दूध न पूछ पाछ के मैं कर दूँ। फिर भाई मैं डब्बा डुब्बा जचान लग गया इतने में, फिर डब्बा जच का हुआ था रेडी। तो ठीक है भाई, तो भाई डब्बा तो जच का रेडी हो चुका था। इतने में बन गई थी मेरी चाय। तो भाई मैं लग गया था चाय छाणन, मैंने चाय ने छाण दूँ, चाय ने छाण छूण की इसने मैं घाल दूँ मग में। तो भाई लोटा में था दूध, तो लोटे में मैं घालने नहीं पाया, इसलिए इतने फिर मैंने पतीला में गैस बंद करके फिर मैंने घालनी कर दी मग में। तो भाई मग तो मेरा भर गया था इतने। तो मग मुग भर के ना हो गया था नशीत में ले, इतने में भाज गए सी, इतने में मैं वो ठा लिया हूँ गिलास। तो भाई अपनी छोटी सी गिलासी है मेरी, तो भाई इसमें मैंने चाय घाल ली। मैंने चाय तो बन गई, इब चाय वाय पीनी रह रही है भाई, ठीक है, चाय वाय तो पीनी रह रही है भाई, चाय तो। मैं आपने आ जाओ भाई, चाय पी लो, गर्मा गर्म चाय बन के तैयार हो चुकी है। तो आपने जिसने भी चाय पीनी है वो आ जाओ, चाय पी लो। जिसने भी चाय पीनी है वो आ जाओ, चाय वाय तो पीने लग गया था मैं। तो भाई मन्ने तो चाय वाय काम कुम तो हो लिया, मैं चाय वाय पी लूँ। मैं आपने मिलता हूँ थोड़ी सी बाद में, तब तक के लिए भाई मैं बाद में मिलूंगा। और भी काम है बहुत घने, मैं मिलूंगा आपसे। और भी काम करना है। चाय पी के आपने मिलता हूँ ठीक है, थोड़ी सी बार में चाय, तो भाई चाय पी के अपना काम स्टार्ट करेंगे भाई। तो ये 3 बजने वाले हैं। ठीक है भाई। तो 2, तो भाई पौने 2:30 हो गए चैनल पे प्लीज। तो भाई ठीक है भाई। थोड़ी सी ध्यान दे लिया करो, थोड़ी सी सपोर्टिंग पे भी। Bye bye. तो भाई सपोर्टिंग मैसेज भी करया करो, लाइव में भी आया करो भाई, व्लॉग भी देखा करो। आप व्लॉग नहीं देखते हो तो भाई इतने हमने पी चाय, तो चाय पीकर मैं लग गया तो भाई झाड़ू काढने। तो भाई अरे अरे कभी तो कमरे कमरे में झाड़ू काढनी थी मैंने, काफ़ी बीड़ी पड़ी है भाई, ईंधन भी जो भीतर पड़ा है ना, उसका भी बहुत कूड़ा हो जावा है। तो भाई कूड़ा तो होएगा, मतलब काढेंगे तो भाई काढेंगे तो मेरा कूड़ा भी होगा, चप्पल पैर के भीतर बड़ा। हाँ, तो भाई आड़े मशीन धरी थी, तो भाई मैंने मशीन धर दी थी बाहर, तो मशीन तो नू बाहर धर दी थी भाई, बार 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 वो आवा था। तो ठीक है भाई, फिर देखो आपने मैं ईंधन दिखा दूँ, देखो कितना ईंधन पड़ा ना, उसकी वो नरी ज़्यादा वो हो जावे है, तो धूली माटी नरी छड़ी छुड़ी खंड जावे, एक पा में चाल लेंगी, तो पा में चाल जाएंगे तो फिर काम नहीं होता। तो भाई इस डब्बा में थी मेरा बीड़ी, जो मैं बाबू पीवा है, तो भाई इसमें बीड़ी पड़ी थी, आप मैं बीड़ी भी दिखाऊंगा, आप देखो कितनी बीड़ी पीते हैं, बहुत घणी बीड़ी पीते हैं। तो भाई आप कमेंट सेक्शन में नू बता देना किस किस का बाबू बीड़ी पीवा है। तो भाई मेरा बाबू दिन रात बीड़ी लागे रहा पीवण। तो मैं इतने में काढ दिया था कूड़ा, कूड़ा तो मैंने काढ दिया था, मैंने कूड़ा तो काढ के ना कर दूं साफ। देखो भाई, मेरा बाप इतनी बीड़ी पिया है, आपका बाप भी कितनी बीड़ी पीता हो, बताओ मन्ने। बीड़ी पड़ी है। देखो, एक, दो, ये तो रात रात की बीड़ी है। सात, आठ, नौ, 10। देखो भाई, 10 बीड़ी पड़ी है भाई, रात रात की बीड़ी है ये। पी जा है। तो मेरा बाप इतनी बीड़ी पिया है, बहुत घणी, छक छक का। बीड़ी है ये। देखो, गिन लो आप, मैं नहीं गिनूंगा, आप गिन के बहुत ज्यादा बीड़ी, बीड़ी है। और कमेंट सेक्शन में बताना, तो आप कमेंट सेक्शन में नू बताना किस किस का बाबू बीड़ी इतनी इतनी पीवा है। मेरे बाबू भाई इतनी पीवा है, इतनी पीवा है, बहुत घणी। इतनी बीड़ी है, तो भाई बीड़ी है। आटा भी नरक दे है मेरे बाबू बहुत। डब्बा, उस डब्बी में देख सकते हो। और देखो, उस डब्बा ने भीतर धर रखा, चूल्हे में नहीं गिरे। देख लो। मन्ने काढना पड़ा है। तो भाई इतने हो गया था शाम का टाइम। तो भाई मम्मी भी टूंडा तो पहला गेर दिया। तो भाई टूंडा तो पहला गेर दिया था। तो भाई टूंडा तो पहला गेर दिया था, चाट भी पहला गेर दी थी। यो पानी था भाई, इसका मैंने कर दिया था थोड़ा सा व्लॉग शूट। तो भाई अड़े का था शूट तो मैंने कर दिया था मैंने। तो भाई मैंने नू शूट कर दिया भाई, घणा बड़ा व्लॉग हो जाएगा। मैं इतना बड़ा व्लॉग बनाऊंगा नहीं जी, जितना मुझे बनेगा उतना मैं आपसे दिखाता रहूँगा। कहाँ कहाँ क्या क्या का काम होया भाई, इतना तो बड़ा व्लॉग तो बनाऊंगा नहीं मैं, ठीक है। आप जिसा भी व्लॉग बने उसा आप देख लेना भाई, ठीक है भाई। भाई हम लाइव चलाएंगे अभी, तो भाई 2 घंटा लाइव चलेगी, रात तई तो लेकर 2 घंटा, 3 घंटा भी चल जाए, 2 घंटा भी चल जाए, पता नहीं कितने घंटा लाइव चलेगी। तो अभी लाइव चलेगी ज़रूर, ठीक है भाई। और लाइक और सब्सक्राइब कर दिया करो सभी के सभी, ठीक है भाई। सभी के सभी लाइक और सब्सक्राइब करते रहा करो भाई साथ साथ में। तो भाई इतने में भीज गई थी सानी, भीज कर रेडी हो चुकी थी, मैंने भे तो दी। फिर भाई इतना, फिर तब तक आ गई थी बारी भैंस खोलण की बारी। तो भाई भैंस खोलण गई मम्मी, तो भाई भैंस तो खोली नहीं थी, सॉरी। फिर मम्मी हाथ धोने के लिए चली गई। आ जा, आ जा। हाथ जो सानी के भर जावे हैं। तो मन्ने तो अपना काम कुम कर लिया था, मैं तो मेरा काम कोन्या रह गया कुछ भी, बस एक लत्ते लत्ते तय करने रह रहे हैं। इनका व्लॉग बनाऊँ, फिर मैं कुछ व्लॉग नहीं बनाऊँ मैं, ठीक है भाई। फिर कदे व्लॉग आएगा, माफ़ी चाहता हूँ घणा। मैं व्लॉग बनाने में तो जी नहीं लगता भाई, कोई देखता भी नहीं व्लॉग को। व्लॉग देखा करो भाई, व्लॉग देखोगे, कमेंट करोगे, जब भी जी करेगा। तो ठीक है भाई, जो भी कोई गलती हो माफ़ भी कर देना। इतने में आ गई थी भैंस खोलण की बारी। तो देखो भाई, हमारी इतनी भैंस है कत्ती नकम्मी, भाग जाओगी। देखिए, इतनी तो तुड़ाई मचा रही थी, देखिए भाजेगी। खोलती है भैंस, चलती बनेगी। देखिए तू, आप देखियो किस किस की भैंस खुलती ए भाज्जै है। म्हारी तो कई बार ती भाज्जेगी, देख वा भाजगी, भाजगी ना म्हारी भैंस, नू ना भाज्जै जरूर है। बात दन इतने आवे बहुत ज़्यादा, तो भाई थोड़ा सा इग्नोर कर दिया करो आप। तो भाई ट्रैफिक इतनी जगह नहीं मिलती मतलब करने में, तो भाई नू नहीं होता, ठीक है भाई। थोड़ा ट्रैफिक भी आवे बहुत ज़्यादा वो हुआ है। तो भाई आप बता देना कहाँ कहाँ से गलती तै कितना कितना जुड़ गया है। तो भाई दो दो जुड़ रहा शायद तै, मतलब मुझे बताना आप कहाँ कहाँ से दो दो जुड़ रहा, कहाँ से नहीं जुड़ रहा है। तो भाई ठीक है, तो भाई इतने में पाउस गई थी भैंस भी। तो भैंस तो भाई पाउसने लगे तो बैठ गई थी मम्मी। भैंस पता नहीं कितनी बार में पाउसेगी। तो भाई चौंधा भी आ जाता सूरज का, तो कति साफ दिखाई नहीं दे रहा था भाई, साफ तो दिखाई देता नहीं, थोड़ा धुंधला धुंधला दिखाई दे रहा था भाई। मतलब कवर काटा तो हो जावे है मीडियम सा, तो साफ दिखण लाग जा है कति। ठीक है भाई, साफ तो दिखेगा, मतलब मैं नू करने लगा तो मैं जूम भी ऊपर जूम नीचे करने लग रहा था भाई मैं। तो भाई इतने पाउस गई थी भैंस भी। तो भाई भैंस पाउसन में टाइम तो लगाती है, आप बताना सभी के सभी, ठीक है। और है ना, व्लॉग देख लिया करो आप, प्लीज रिक्वेस्ट है आपसे, व्लॉग देखा करो भाई। तो भाई ईब लग गया था दूध कढ़न, तो भाई दूध तो लग गया था कढ़न इतने। तो भाई हमारी भैंस देती है थोड़ा सा दूध, तो भाई ज़्यादा दूध तो देती नहीं। तो हमारी भैंस ने तो फागण में ब्याई थी भाई, होली पे ब्याई थी, पिछली होली पे, पिछली तो होली पे ब्याई थी। अब हमारी भैंस ने साल भर हो गया ब्याई, तो भाई ये तो दूध अगली बार ब्यावेगी जब, तो भाई फुल व्लॉग आएगा भैंस का, दूध का फुल व्लॉग आएगा, ठीक है भाई। तो आप रिक्वेस्ट है, तो भाई इतने में कढ़ भी गया था दूध, तो भाई मैं क्या बताऊँ क्या नहीं बताऊँ। तो भाई दो दो बोलना पड़ता है, मतलब आपने जो नहीं होता, तो भाई दो दो मुझे नू बोलना पड़ता है, कहाँ बात कहाँ अटक गई। तो ठीक है भाई, इतनी मत नू बता दिया करो भाई, दो दो बोल रहा है तो एक बार बोलना चाहिए भाई मुझे। तो भाई एक बार तो बोलना तो चाहिए है भाई सभी ने। तो भाई इतने में कढ़ गया था दूध, दूध दाद कर कढ़ के हो गया था नचीत। तो भाई मुझे लगी भूख, तो भाई इब तो मुझे भूख लगी, तो भाई खाना तो पता नहीं कितनी बार में बनेगा, तो मुझे 10 रुपया लेकर चीज़ खानी पड़ेगी, तो भूख जब मिटेगी भाई, ठीक है। लाइव चलाऊंगा, लाइव। तो मिलता हूँ आपने घणा बड़ा थोड़ी सी बार में। कोई बड़ा तब तक के लिए बाय बाय, राम राम सभी को। ठीक है भाई, आप भी नू बता देना कहाँ कहाँ से हमारी वीडियो देख रहे हो, कहाँ से आप नहीं देख रहे। ठीक है भाई, आप ज़रूर से, ज़रूर से बताना। ठीक है, आप जल्दी जल्दी बताना भाई, आप कहाँ कहाँ से वीडियो देख रहे हो, कहाँ से नहीं देख रहे। तो भाई मुझे ज़रूर से ज़रूर आप पता लगा के बताना मुझे। तो भाई हमारी वीडियो कहाँ कहाँ से जा रही है, आप देख्या करो और लाइक और सब्सक्राइब कमेंट साथ साथ में करते रहा करो भाई। तो इतने में आ गई थी भाई गोबर गेर काण की बारी, मम्मी इतने गेर का गोबर। तो भाई गोबर तो गेर काणा है, तो भाई गोबर तो गेर के आऊंगे, तो पथता तो नहीं, कुड़ी में पड़ता है इसलिए। तो कुड़ी में तो गोबर तो इस मौसम में पथेगा भी नहीं। ठीक है भाई, तो मैं मिलता हूँ आपने थोड़ी सी बार में। आप तब तक के लिए बाय बाय, राम राम सभी को। ठीक है भाई, बाय बाय, राम राम। तो भाई आपने मेरी वीडियो देख ही ली होगी, कैसा लगा कैसा नहीं लगा। तो भाई राम राम सभी को एक और छोटे से प्यारे से व्लॉग में। तो भाई मैं करने के लिए जा रहा हूँ समाप्त। आपने मेरी वीडियो देख ली, तो भाई आप बने रहना मेरी यूट्यूब फैमिली पे, और भाई चैनल को सब्सक्राइब कर दिया कर नए हो तो। तो जिसने भी करा किया उसका बहुत बहुत धन्यवाद भाई, जिसने नहीं किया उसका बहुत बहुत धन्यवाद, जिसने भी किया उसका बहुत बहुत धन्यवाद। ठीक है भाई, हम मिलते हैं एक और प्यारे से, फिर मिलेंगे एक और प्यारे से नए व्लॉग के साथ में। तो तब तक के लिए बाय बाय। देखो भाई, एक बात और तो मैं भूल गया। देखो भाई, आप है ना अन मत किया करो सभी के से, हम सब्सक्राइब करते हैं सभी के। तो भाई हम कमेंट करके हम नू ऐसे नहीं डालते, हम जो कमेंट करती है ना तो हंसण का भेज दिया, इमोजी कर दिया, हम वापस नू नहीं करते। मतलब आप सब्सक्राइब भेजते हो ना, आपके 502 सब्सक्राइब हो चुके हैं, वो भेजने हैं तो हम नू नहीं भेज सकते, हम भेजते नहीं, हम बोल के भेज देते हैं। तो भई आपका चैनल सब्सक्राइब कर दिया है, ठीक है भाई, हम डाल लिख कर नहीं भेजा करा, ठीक है भाई। ऊँ भी कहीं पर लिख लिया, हाँ, कहीं पर नहीं लिखते। तो ठीक है भाई, आप मेरे यूट्यूब फैमिली पे सभी बने रहना, सभी के सभी, और लाइक और सब्सक्राइब, कमेंट, शेयर करते रहा करो। बाय। अब फिर मिलते हैं अगले एक और प्यारे से नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय।